Presented by NBY Music. गे छौरी खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाइले गे छौरी खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाइले आहा केना बतियाइले आ छौड़वा से केना बतियाइले की गुड़ सब भै गेलो तोहर गोबरला भर से केना बतियाइले गे छौरी भै गेलो खत्म वो फड़ला भर से केना बतिया में गे खत्म भै गेलो फड़ला भर से केना बतिया कि जब तक राहो जियो के टहबर तोहर बढ़ल रहो छौरी पावर हे गई बढ़ल रहो तोहर पावर कि जब तक राहो जियो के टहबर तोहर बढ़ल रहो छौरी पावर हे गई बढ़ल रहो तोहर पावर कि साचे बात कहै छियो तो परला भर से केना बतियाई में गे छौरी खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाई में खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाई में कि 149 के करबै रही जी तब यारवा से रहै रही बीजी एगो छौरी यारवा से रहै रही बीजी क्या 149 के करबै रही जी तब यारवा से रहै रही बीजी गे बुचिया रहै रही तू बीजी ऐसे ना बोला अब तह 10 के कोड़ा भी बड़ से तबे बतियाई भी गे छौरिया खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाई भी खत्म Dhara, Dhara. फरला भर से केना बतियाई कि खलठू किरिस के लग गेल ठोकर गोयल कहै छलो बतिया टोपर एगो छौरी कहै छौ बतिया टोपर ऐसे ना बोला कि प्रेमचंद अरुण के लग गेल ठोकर जे के कहै छलो बतिया टोपर एगो छौरी कहै छलो बतिया टोपर कि खत्म भै गेलो तोहर वो फरला भर से केना बतियाई में गे छौरिया खत्म भै गेलो फरला भर से केना बतियाई में आहा केना बतियाई में आ छौड़वा से केना बतियाई में गे छौरिया भै गेलो खत्म वो फरला भर से केना बतियाई में कि गुड़ सब भै गेलो तोहर गोबरला भर से केना बतियाई में Presented by Jyotish Recording Studio, Dhaba।